14 तारीख के पीएससी के परीक्षा वैलेंटाइन डे के दिन होए ले शांति बनाए बर पुलिस ह पूरा तरह ले अपन कमर कस लिए हे। एके दिन वैलेंटाइन डे अउ पीएससी के परीक्षा होना हे, जेमा पुलिस बर एक बड़का चुनौती सामने आथे। बिलासपुर सहित प्रदेश के शहर म पुलिस के पेट्रोलिंग गाड़ी शहर के सब्बो स्थान म अपन नजर बनाए रखे हुए हे। शांतिपूर्ण तरीका ले ये जो वैलेंटाइन डे हे अउ पीएससी के परीक्षा ला संपन्न कराए जाए के ओमन के 14 तारीख वैलेंटाइन डे अउ पीएससी परीक्षा होए के कारण प्रशासन पूरा तरीका ले मुस्तैद हे। एके दिन वैलेंटाइन डे अउ पीएससी परीक्षा होए के वजह ले पुलिस विभाग बर ए बड़का चुनौती हे कि दोनों ला शांतिपूर्ण ढंग से संपन्न कराए जाए। हालांकि पुलिस के पेट्रोलिंग गाड़ी शहर के चारों तरफ अपन नजर बनाए हुए हे। उहें पुलिस के बड़का अधिकारी मन होटल, सिनेमा हॉल और मॉल, गार्डन, ऐसे सभी जगह नजर बने हुए हे, ताकि ऐसे कोई अप्रिय घटना ना हो सके। त ए बेरा रुकत हन छोट कन ब्रेक म, आप मन बने रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म।